राम राम सा, राधे राधे, जय श्री कृष्णा। आज आपने मैं बात सुणाऊं तो म्हारी बात आप लोग बड़ा प्रेम सुणज्यो कि एक बूढ़ा माँ सा, बूढ़ी माँ री बात केऊं। तो बूढ़ा माँ सा और बेणे नी चार बेटा, चार बेटा और बूढ़ी माँ। जको बूढ़ी माँ सा कांई के काना हूँ हुणे नी, बुढ़ापो कांई के नी, बुढ़ापो खोटो है। चार दिन री चांदणी, मोह अंधारी रात। बुढ़ापो घणो ही बेगो आवे, जवानी तो घणी बेगी ढळे। तो बे माँ सा बूढ़ा हा, जको कांई के आपरे पहला हट हालतो, जको बे कांई के बहुत ही बड़ा माँ सा बूढ़ा हा, जको बे धर्मी हा। भाई मतलब धर्म करता, चिड़िया ने चुगो देवता, गाय ने रोटी देवता, हेन कांई के नी मिंदर जाता, पीपल पूजता और तुलसी पूजता। तो मतलब बे धर्मी घणा, पूजा सेवा घणी करता, हेनाण हपाड़ो करिया पहला बे कोई पूजा करता, हेनाण हपाड़ो करता टेम माथे। तो भाई बे धर्मी हा बूढ़ा माँ सा जको। बे हट हालतो जिते तो आपरे करता, पछे कांई थोड़ो थोड़ो बुढ़ापो आवण लागो तो एक दिन कांई जोग रियो जो बे माँ सा बे मोटोड़ा बींदणी ने कियो, मोटोड़ा बेटा कने बे रेवता। भाई चार बेटा हा तो चारां कने तो रहीजे कोनी, एक जणा कने ही रहीजे। मोटोड़ा बेटा कने बे माँ सा रहता। तो बे माँ सा बे मोटोड़ा बींदणी ने कियो, बींदणी आज जको मने बाल्टी भरन दे दे, जो मैं म्हारे कांई के हेनाण हपाड़ियो कर लूं, हेन पछे कांई मैं पूजा कर लूं के मिंदर इंदर जायूं, पीपल पूजूं और तुलसी पूज लूं। तो बे बींदणी कियो, अब थाने नी बाल्टियां ही भरन देणी पड़ी, थाने गाबा ही धोन देणा पड़े, थाने रोटी पोन देणी पड़े। जावो नी, कांई एक जीणियो के चार बेटा है, दूजोड़िया कने जावो नी, एक दिन मरी म्हारी छाती रांधो न मने ईज तळो के, म्हारी ज किस्मत में लिखियोड़ो है दुख के। आ तो बे बूढ़ी माँ, डोकरी माँ हा जका ने कांई बी टेम रा थोड़ो गुस्सो आयो। गुस्सो आयो तो कांई बे दूजो नंबर वाला बींदणी कन गया, कियो ठीक है बेटा, के मैं कांई एक जीणियो, चार बेटा है के एक नटी ने एक दूजोड़ी तो रोटी दे ही के भाई दूजोड़ी तो केणो करी। वा दूजोड़ी बींदणी कन गया, कियो बेटा, हे जको मने थोड़ी के रोटी, जिते पूजा री टेम तो टळ गई, कियो बेटा रोटी हिकी रे, तो एकाधी रोटी लाई दे तो खाई लूं के न भूख लागी मने। तो बा तो महीने बैठोड़ी उछली के हाँ, भावे थाने रोटियां के, थाने मैं रोटी जीमूं, कियो इता दिन मोटोड़ी बींदणी दौड़ दौड़ धंधो करता जणे तो घणी तो मैंने मिट्टी लागता। हेर आज ते रोटी रे वास्ते जबकि म्हाण कने आयगा, कियो अबे थाणो काम धंधो रेवे कोनी, जण अब थाने कुण राखे? अबे डोकरी माँ ने बी टेम रा ही थोड़ो गुस्सो आयगो। गुस्सो आयो तो तीजोड़ी बींदणी कन गया। तीजोड़ी बींदणी कन गया तो कियो बेटा, जिते शाम री टेम रहूं ढूकी, कियो बेटा, ए जको कोई मने थोड़ो घणो कीं दिखे कोनी, कोई बिस्तरियो लाय दे दो तो बैठ जाऊं माचा माथे, बिछावणो कर दो म्हारे। हाँ, थाने बिछावणा करान पड़िया अठे ढोलिया के थाने ढाळूं के? क्यों? इता दिन धंधो करता है दौड़ दौड़न, गायां री, भैयां री, दूध काढ़ता, रोटियां पोवता, घर रो धंधो है, बींदणी मोटोड़ी करता जणे घणी मिट्टी लागता। एन आज अब थाने मांड दी के ने हिरकाई दिया के, थाने देऊं अठे बिछावणा ढोलिया ढाळूं के, म्हारे कने कठे माचा डेला अठे को, कोई कान देऊं के कांई कोनी। आ डोकरी माँ ने बठूं ही तीजोड़ी बींदणी कनूं गुस्सो आयगो तो बठूं ही निकळगा। चौथोड़ी बींदणी कन गया कि भाई हेंगा छोटकी कन हालां, बा तो कोई कांई थोड़ी घणी कदर करी। बठे गया तो बठे भी बींदणी ने कियो बेटा, शाम रेगी, कियो बेटा, म्हारे माळा टेम रेगी, थोड़ो कोई दरी बिछाई दो, एन माळा फेर लूं के भगवान रा चार नांव ले लूं। तो बा बींदणी गायां दूवतोड़ी नाटी शाम री टेम के, हाँ, करां थाने बिछावणा दरियां, कठूं लावां दरियां? क्यों? धंधो करता, दौड़ दौड़ कमावता नी, जणे तो मोटोड़ी बींदणी कना। ए आज अब थाणे कनूं धंधो कीं रेवे कोनी, जणे धबके थाने घर बार निकाल दिया। बींदणी बाईजे, जाओ बठे मोटोड़ी कने रेवो के, म्हाण कने कोई दरिया है, कोई बिछावणा है के, म्हारूं कोनी रेवे सेवा के। वा भी डोकरी माँ ने बठूं ही बा चौथोड़ी बींदणी उत्तर दे दियो, बीरे माथे आशा करी। वा बठूं ही बे माँ सा बाहर निकळगा घरूं। बाहर जायन कांई कने ढाणी में, आज ढाणी में कने अल्लाह कोई ढिब्बो हो मोटो, ढिब्बा माथे बैठगा माँ सा और राम जी री माळा फेरे बैठा बैठा, राम, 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 मुख में राम, दिल में राम, मन में राम, राम रटे, भगवान रा नाम लेवे। जिते ही कांई करियो कि बो मोटोड़ो बेटो है जको गांव मूं आयो, गांव में ग्योड़ो, शाम री टेम घर आयो। घर आयो तो कियो माँ सा, आप आज अठे बारे? के बेटा, आ बिधि री कांई करूं, बाठी बैठी हूं, माळा फेरूं। कियो नी माँ सा, पाछा हालो घरे। तो बो मोटोड़ो बेटो जको आपरे घर लेन गया। पाछो घर लेन गया, घर ले जान कांई करियो, तो सुबह टाइम तीनूं भाइयां ने बुलाया, बुलान कियो भाई के मोटो भाई केवे नी, जण पछे कांई के नी न्याय करे, एक भाई पंचायत करे न मोटोड़ो, जण दूजोड़ा नी मानणी पड़े। तो वे तीनूं भाइयां ने बुलान कियो भाई इता साल तो कांई कोनी मैं मान राख ली। हेन अबे जको एक काम करां के आपां दो दो महीना चारूं भाई राखां। कियो ठीक है भाई, बे तीनूं भाई बे कियो दो दो महीना राख लेवां। वा पहला कियो मोटोड़ा ने कियो थारूं ज भारी है के जण तू ज 2 महीना राख, हेर पछे म्हां दो दो महीना म्हां ई राख लेवां। वा लारे 4 महीना, दो दो महीना, 8 महीना, तो लारे 4 महीना और बच्या। तो अबे डोकरी पाछा बे दो दो महीना दबगे निकलता, घणा ही बेगा निकलिया। तो पछे कांई करियो के बे डोकरी पाछी भी मोटोड़ा री बारी आयगी। मोटोड़ा री बारी आई तो मोटोड़ो कियो भाई, बा तो बेगी घणी बारी आई, दो दो महीना तो घणा ही बेगा निकलिया के। अबे कांई है के वो मोटोड़ो बेटो कियो के नी रे मासा, थाने जो थाने पीर याद कोना आवे के किता ही साल रिया बातां करियो, आगे आखातीज आगला दिन है, हेर ब्याव याव घणा ही है थाणा भतीजा रा परिवार मईने, तो 4 दिन पीर रे आओ घूमियो। तो भाई मासा बूढ़ा भाई कियो भाई पीर तो कदी गया, किता ही साल रिया, मन तो करे क्यों कोन करे, तो के थाने छोड़ दूं, तो के भाई छोड़ दे रे आऊं, जिते ही 10 दिन 15 दिन। वा बूढ़ी मासा आपरे थैलकी में गाबा घाल, हेर बेटा रे हाथे भी रेगा। बेटो है जको बढ़िया रतड़ी जोत, छकड़ी बळद, हेर मासा ने बियाण लिया, हेर रस्ते, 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 रस्ते आपरे रोड पकड़ी। रोड पकड़ी तो बे मासा तो इता कोई हाव कोई मेंटल तो हा कोनी, बूढ़ा हा तो कोई बेन ध्यान हैंगे। के बेटा, ओ रस्तो तो म्हारे पीर रो है ही कोनी, ओ तो कोई दूजो ही रस्तो लागे मने। तो बेटो के नी माँ, तने घणा साल रेगा गया ने, अबे रोडां बणगी, पहला कच्चा रस्ता हा। तो माँ कियो कई ठा बेटा रेला के भाई मने घणा साल रिया, अबे ज्यूं ज्यूं कांई के नी दुनिया बदले ज्यूं रस्ता ही बदले ही जे के। वा मासा लाण बैठी छकड़ी माथे, आगे गयो, बुयो गयो, बुयो गयो, आगे रोई आई नंद रोई। बीरे मईने कांई एक किसान रे मोटो खेत हो 100 बीघा रो, बी खेत रे मईने कांई के झूंपड़ी बांध्योड़ी। तो बा झूंपड़ी दिखी जण बो बेटो जको माँ ने ले जाय बी झूंपड़ी में कियो, माँ, थे जको मासा ई झूंपड़ी में बैठो, एर मैं जको अपने वास्ते पाणी री क्या केतली भर लूं के तीर लागी रही, थाने लागी न मने लागी। तो मासा कियो, वाह बेटा, मैं अठे बैठी हूँ, तू अपने वास्ते जको पाणी लेन आवरू के। बेटो माँ ने बोळा आईन बैठाण पोटाई, एर आप तो पाछो तू आपरे घर आईगो। मासा बा बठी बेटा री बाट नाळे के म्हारो बेटो जको पाणी लेन आवे। तो बा मासा बैठी बैठी बाट नाळता नाळता शाम री टेम रेगी, बेटो तो कोई आयो कोन करियो ने। मासा आपरे राम रा नाम ले, भगवान री माळा फेरे और भगवान री माळा फेरे, मन में राम, मुख में राम, तन में राम, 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 राम करे। राम जी री माळा फेरे, राम जी रे रुणुकार पड़े। वा सा राम जी री माळा फेरे तो वो सुबह कांई किसान है जको कांई के नी आषाढ़ वाड़ी दिन आवे जण किसान आपरे खेतर में कांई के नी हूड़ अबाड़ करे। कोई बांटको है, कोई हणियो है, कोई बाडे, हेर खेत ने आछो करे के बसादा रेई, अपने मोठ बावां, मूंगफलियां बावां, बाजरी बावां, तो अपने जको धान रेई खावण आलो। तो वो किसान है जको ले कवाड़ी रा आपरे सुबह भी रियो खेत में, खेत में आयो तो आपरे काम करतो करतो झूंपड़ी कने आयो। तो बे मासा जको भगवान री माळा फेरे और भगवान री नांव रा रणुकार पड़े। तो वो किसान कियो आज अपनी झूंपड़ी रे मईने नांव लिरीजे, भगवान री माळा फेरीजे, कुण कई है के? के वो आंटो रे परो देखियो खांगो रेन, के मैं कुण है के बा बूढ़ी माँ डोकरी थाकोड़ी बैठी महिला पाड़े। तो के कुण है वो? के कियो बा डोकरी देखियो म्हारो बेटो आईगो दिखे। के आईगो बेटा? के वो किसान के हाँ मासा, मैं आऊं ने तो मैं आईगो, पण मैं थारो बेटो कोनी, थे कुण हो? तो बा डोकरी ही जको बात पते कियो मैं फलाणा हूँ। ए म्हारो बेटो पाणी लावण गियो, पाछो आयो कोनी, मैं देखियो म्हारो बेटो ही आयो के। के नी मासा, के थे कुण हो? तो वो किसान कियो भाई मैं तो खेत रो धणी हूँ, के किसान हूँ। यार मैं तो अठे म्हारे खेत में काम करने वास्ते आयो। तो के वाह बेटा, म्हारे बेटो तो पाछो आयो कोनी। के वो किसान कियो वाह मासा, मैं ही थाने बेटो हूँ के, एर मैं थाने माँ हूँ बत्ती राखूँ, म्हारे आज थे धर्म रा माँ हो, ए थे म्हारे घरे हालो। वा बे मासा ने किसान है जको आपरे घरे लेगो, घरे ले जायर बेने किसान री पत्नी ने कियो हेलो पड़ियो, कियो हुणे ये? के हाँ। के देखे आज नी मने बूढ़ा मासा लादा, आपणे मासा आया घरे। के थे तो केवता नी हो के आपणे मासा है ही कोनी। के तने लारली बात पछे बताऊं, तू है जो मासा ने नवाए धोवाए हेनाणा पाड़ो करा, हेन मासा ने बढ़िया चा बणाए पा, हेन पछे तने जको बात बताऊं के। के वा ठीक है। तो वा किसान री पत्नी ही जो कोई लिछमी ही, तो आपरे मासा ने बढ़िया नवाया धोवाया, हेनाणा पाड़ो करायो, हेर बढ़िया अदरक, काली मिर्चा, इलायची नेक, हेन गरम मसालो नेक बढ़िया मासा ने बणाया ने पाई चाय। चाय पार मासा ने हुवाणिया पूछ्यो पछे तो कियो वो किसान कियो, आपणे झूंपड़ी रे मांयने मासा माळा फेरता, हेन मासा ने मासा रो कोई बेटो छोड़न गयो, जो मैं मासा ने लेन आयो हूँ। हेन मासा ने आपां ने जको भाई मैं मासा हूँ कियो भाई मासा थाने जको थाणो हुक्म उठाऊं मैं, हेन थाणी मैं रे जड़ी सेवा करूं। हेन मासा ने आपां जीमां जको मासा ने जिमावां, रे जड़ी आपां मासा री सेवा करां, आपणे हाजरी बजावां। कियो के ठीक है, थाने होच करणो काम कोनी। वा किसान तो आपरा नो खेत खलिए जावे, धंधो करे, किसान री पत्नी है, मासा ने, मासा रा हुक्म उठावे। मासा के बेटा मारे काई नी चाहिजे, दो टाइम रोटी चाहिजे और बिछावणो चाहिजे। हेन मैं जो भगवान रा नाम लेऊं, माळा फेरूं, मिंदर जाऊं, पूजा करूं, तो कियो मासा थे केवो जको चीज थाणे वास्ते पूजा रे वास्ते हाजिर है, थे आप रेवे जड़ी शक्ति और भक्ति माळा फेरो के। वा मासा काई के बे माळा फेरता, फेरता, फेरता सेवा करता, मिंदर जाता और पीपली पूजता और काई के नी सेवा रे मांयने कोई चूक ही कोनी। मासा माळा फेरता फेरता काई के बे भगवान रा नाम लेता लेता ही बेण काई किसान रे काई है के पेट रे मांयने औलाद कोनी। औलाद कोनी तो बे मासा है जको बे भगवान नु प्रार्थना करे के ए भगवान एक पोतो तो मने ओरू देई दो। इने मारे एक बेटा ने एक बेटो तो ओरू देई दो, मने पोतो देई दो के घणा ही चार बेटा है, राम राजी है, कोई चीज रो घाटो ही कोनी, घणी बाड़ी हरी भरी है, पोता पोतियां, पण आज बे मारे काम रा है कोनी, मारे तो ए बेटो बू काम रा है, तो एक पोतो तो ए भगवान सांवरो अरदास करे है, देई दो के। तो बी टेम काई के बे नौवे महीने बी किसान रे पुत्र जलमियो। किसान रे पुत्र जलमियो तो काई के बो किसान है जको बे मासा आया बस पुत्र जलमियो। हेर किसान रे मासा रे पग फेराऊं काई ठा के भाई मतलब अरबो खरबो घर में आगो दिया पाछो पड़े के ने के उंदीर माडा ही हवी पड़े। घणो ही तो धानू कोटा भरिया, घणा ही बारे ही बाजरा, अन धन घणो ही। वा सा यूं करता करता मासा बेटो किसान रे बेटो जलमियो, फूला हिरगो भारो रजड़ो। बेटो जलमियो तो बे मासा ने पति और पत्नी, किसान और किसान री पत्नी पूछ्यो के मासा आप केवो आपणे कोई चीज रो घाटो कोनी, माणी मन री इच्छा पूरी रेवी, तो आपां है जको भाई नाम दिरावां और आपणे जेड़ा जो धर्मादो करां, कोई नगरी निवता जिमावां, खुशी रेवी। तो बे मासा कियो भाई क्यों नी जिमाओ, आपणे थाने काई बात रो घाटो कोनी, नगरी निवतो, नाम दिरावो, बिरामण जिमाओ, हेन धर्म करो। कियो मासा कियो मैं तो मारे खुद ही सेवा ही करूं भगवान री, हेन और मासा केण वास्ते ना देवे। तो भाई के जिमाओ, तो बी टेम रा काई के पंडित बुलाया, नाम निकलाया, माथा लाउण करिया और नगरी पूरी निवती। तो बढ़िया रेशम रो पालणो बणाई, मासा ने बिठाण दिया, बिछावणो कर मुखमल रो, हेर बा डोरी पोता री है जो मासा ने झेलाई दी, हेर बे नगरी रा लोग आवे जिमने, तो बे मासा हूँ प्रणाम करे और मासा रे माळा लावे, हेन बे भाई के लोग हैं गांव रा जीम जीम ने पाछा जावे। तो बी टेम रा काई के बे मासा रे लारे बेटा ने काई के भूख आयगी। मासा रे बेटा ने घर मांयने लारे भूख आयगी तो बे बेटा ने हुणियो के भाई फलाणी नगरी रे मांयने भाई आज न्यूतो है, जीमन जावे लोग, तो आपां ही हालां के जीमन आवां। तो वे चारूं बेटा ही बी नगरी रे मांयने बठे जीमन आया, मासा री बी नगरी में। वे जीमन आया तो वो मोटोड़ो बेटो जीमन बैठो, एक कवो लेऊं ना ढूको, आधे टे गयो। हेर के बे मासा रे माथे निजर पड़ी। मासा रे माथे निजर पड़ी तो बोरो बाको फाटो और फाटो ही रेगो, नी तो मुरियो आगो जावे, हेर नी पाछो जावे। तो वे मासा के बेटा मुरियो ले ले मुंडा रे मांयने, कवो ले ले के। के मासा कवो काई लेऊं? मारे ही थाण जेड़ा मासा हा, एड़ा रे एड़ा थाण जेड़ा रे जेड़ा के न कई ठा मारा मासा मरिया है, कई ठा जीवता है। के वे मासा के बेटा थारी माँ मैं ही हूँ के, मैं कठे कोई मरी न कोई बात के, आ थारी माँ मैं ही हूँ, तू कवो ले ले जीम ले के। के नी मासा, कवो तो मैं ले लूँ, मैं जीम लूँ, पण थे मारे पाछा हालो घरे नी, जण मैं जीमूं के, मारे घर में भूख आयगी के। के बेटा कांई कोनी, ठीक है, म्हारे बेटा ने पूछूं, मेली जण हालूं थाण कने, पण तू जीम ले बेटा, क्यों माँ है, माँ रो पेट बळे। तो कियो ले बेटा तू जीम ले के। वा बेटो भाई खाणो जेड़ो तेड़ो भायो जीमियो, पछे वी बेटा रे धर्मेलो आपरो बेटो ने वो किसान, जका कने बे चारूं बेटा ही गया, जाइन कियो भाई म्हां चार भाई हाँ, एर पांचवो भाई तू ही है, एन माँ सा ने इता साल 12 महीना 2 साल राखी, एर आपे थे ही म्हारे पांचवो भाई हो, एन मैं जको माँ सा ने आप पाछी भेजो, म्हाणे हाथे कोनी, घणा ही म्हां चार भाइयां ने इरे पेट रा हाँ, तो आप केवो आज्ञा देवो तो म्हे माँ सा ने पाछा लेन जावां, आपरे तो कोई चीज रो घाटो ही कोनी, म्हाणे जो घरे मांयने के भूख आयगी। तो बो बेटो कियो, बो किसान हो जको कियो, क्यों नी ले जाओ, माँ सा ने ले जाओ, माँ सा ने राखो, मैं राखी, ज्यूं आप भी माँ सा रो मन राखजो। एर पांच भाइयां चार आ जकाणी माँ सा ने आता जाता राखूं, मैं कोई माँ सा ने खूंटे बांधूं कोनी, भले ही ले जाओ माँ सा ने, क्यों नी ले जाओ। तो कांई के नी के बुढ़ापो तो घणो ही बेगो आवे, ए जवानी 4 दिन री है, हर कोई रो बुढ़ापो तो आतो ही रही, आ हीज पक्को परमानेंट। तो भाई म्हारी बात ने जरूर सुणजो और लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करजो सा। राम राम सा।